بسم الله الرحمن الرحيم। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान निहायत रहम वाला है। मुझे दिलबर नबी जा उहे बचड़ा इमाम हसन ऐं हुसैन। नचे व सुभान अल्लाह। मुंहिंजा दोस्त सुण बीब मदीने वारा साईं था अचनि त हिकिड़े कुले ते इमाम हसन आ, ॿिए ते इमाम हुसैन आ। कुलनि ते खणण साईं का मामूली ॻाल्हि न आहे। मुंहिंजा दोस्त जेॾी महिल सोहणा सरदार ॿिन्ही शहज़ादनि खे कुलनि पाकनि ते खणियो पिया अचनि त असां बि जी रड़ निकिरी वई कि वाह जी सवारी आहे, वाह जी सवारी आहे। पूरी कायनात में कंहिंखे अहिड़ी भली सवारी न मिली हूंदी जहिड़ी हसन हुसैन खे सवारी मिली आहे। हाय हाय अजीब सवारी आहे। मुंहिंजा दोस्तो ॿिन्ही जहाननि जे सरदार जा कुल्हा पाक आहिनि, महबूब जे पुठी ते मोहरे नबूवत। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। हुज़ूर सजदे में था वञनि त हसन हुसैन उन मोहरे नबूवत वारे पुठीअ ते चढ़ी सवार थी वेहनि। हुज़ूर मदीने जे गली में था अचनि, हसनैन खे कुल्हनि ते सवार कयो पिया अचनि। असां बि थो चए वाह जी सवारी आहे त साईं फरमाइनि था सवारी ॾिठई पर सवार बि ॾिस। जे सवारी भली आहे त सवार बि शान वारा आहिनि। जेकॾहिं सवारी नबियनि जो सरदार आहे त सवार जन्नत जे जवाननि जा सरदार आहिनि। हा सुभान अल्लाह। मुंहिंजा दोस्तो हुज़ूर अलैहिस्सलात वस्सलाम जन ॿिन्ही शहज़ादनि खे हिकिड़े खे हिन रान ते विहारियूं, ॿिए खे हिन रान ते। पोइ केॾी महिल हिन हीअं ॻिचीअ में हीअं हथु मुबारक वराए भाकुर पाथो, हीअं करे हीअं कयूं। पोइ छा पिया कनि? केॾी महिल हसन खे पिया चुमनि, केॾी महिल इमाम हुसैन खे पिया चुमनि, केॾी महिल हेॾे मिठड़ियूं पिया ॾियनि, केॾी महिल हेॾे मिठड़ियूं पिया ॾियनि। वरी हसनैन जे जिस्मनि खे सिंघनि पिया। असाबनि चयो ही छा या रसूल अल्लाह, ही छा? साईं फरमाइनि था हुमा रेहान ताय मिन दुनिया, ही मुंहिंजे दुनिया जे चमन जा गुल आहिनि, मुंहिंजे बाग़ जा गुल आहिनि। अशम हुमा, इन्हनि खे सिंघां थो जो हसन हुसैन जे बदन मां मूंखे जन्नत जी ख़ुशबू थी अचे, बहिश्त जी सुरहाण थी अचे। हाय हाय केॾो प्यार आहे, केॾो हसनैन सां प्यार आहे। मुंहिंजा दोस्तो हिकिड़े ॾियाड़े हसन ऐं हुसैन रदी अल्लाह अन्हुमा ॿई शहज़ादा ॿाहिरि निकिरी विया। हिकिड़ी बानी अचे अर्ज़ कयो या रसूल अल्लाह मूंखे खातून अतहर मोकिलियो आहे, या रसूल अल्लाह बाबा साईं मुंहिंजा बचड़ा हले काॾे निकिरी विया। हबीबन फरमायो जल्दी कयो साहबी मुंहिंजे बच्चनि खे ॻोल्हियो काॾे विया। असाबी जो जहिड़े रुख ते निकितो, को उभर को ओलह को उत्तर को ॾखिण। रावी थो चवे त मां दिलबर नबी जे पुठियां हलियुसि, हुज़ूर पाण बि पंहिंजे बच्चनि जी तलाश में निकिता। हलंदा विया। हलंदा विया, हिकिड़े पहाड़ जे पासड़े में आया त हसन हुसैन उन पहाड़ी जे पासे में ईअं लेटिया पिया आहिनि। कारीहर नांग आहे जेको फण खयूं उन्हनि खे हवा पियो हणे। जेॾी महिल साईं जन जे कदमनि जो खड़को थियो आहे त नांग आस्तड़े आस्तड़े सुरंदो सुरंदो पंहिंजे कंहिं बिर में हलियो वियो। मदीने वारे साईं ॿिन्ही शहज़ादनि खे खयो आहे, हिकिड़े खे हिकिड़े कुल्हे ते सवार कयऊं, ॿिए खे ॿिए कुल्हे ते सवार कयऊं ऐं खणी हलिया। उहो रावी चवे थो, मूं अर्ज़ कयो, वाह जी सुवारी आहे हसन हुसैन जी। हबीबन करीमन फरमायो त ए चवण वारा, सुवारी भली आहे त सुवार बि निहार केॾे शान वारा आहिनि, सुवार बि वॾी अज़मत वारा, वॾे रिफ़त वारा, वॾे शान वारा। व अबूहुमा ख़ैरुम मिनहुमा, हिननि ॿिन्ही जो अबो हिननि ॿिन्ही खां अञा वॾे शान वारो आहे। बराबर हसन शान वारो, हुसैन शान वारो, पर हिननि जो अबो अली अञा वॾे मान मर्तबे वारो।